हालेलुया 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 सकाळी जावन देवाचे उतार आम्ही ऐकले आहोत. कित्याक उतार आमकां अशें म्हणटा किर्तनान 107 वोळ 20 म्हणटा की आपले उतार धाडून ताणें तांकां ऐकना. या 1 घंटो 15 मिनटाच्या आराधनान सगळ्यांनी तोंड उक्ते करया. काळज जाता तुजेचो आराधन करते रावा कित्याक उंड्याच्या रुपार खरोच जेजू हाजर आसा. हालेलुया. हे दैविकाचो वेळ जावन आसा. ह्या वेळा कितें मागताय जेजू तुका फावो करता. जुवा प्रमाणे शिकवता विसो वळपण आसन एक म्हणटा की प्रत्येक हांव सर्गीत हांव देवान येयल्लो जीव उंडो. हालेलुया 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 हालेलुया. सगळे आमी उबा रावया. सगळे उबा रावया. तोंड उक्ते सगळी काळज जाता विश्वासान मागूंक सुरू करया. जॉब चॅप्टर 42 वर्स 2, आयजाया 45 वर्स 2 and 3, साम 121. सगळी वडातळान विश्वासान म्हणया. तू सगळे करूंक शकताय आनी तुका कांयच असाध्य न्हय म्हूण हांव जाणा. हांव तुज्या मुखल्यान वेतलो आनी पर्वत समतोल करतलो. हांव काश्याच्या दाराची फोड करतलो आनी लोकडाचे आडंबे मोडून उडयतलो. हांव तुका गुपीत दिल्ली आनी लिपोवन दवरलेली संपत्ती दितलो. हे पोरी हांवच सर्वेस्पोर म्हूण तुका कळीस जातले. तुका नांवान उलो मारता तो इस्रायलाचो देव हांवच म्हूण तूं वळखतलोय. पर्वताचेर हांव म्हजे दोळे उबारता. खंयतावन येता म्हजो आदार. सर्वेस्परांतावन येता म्हजो आदार. ताणें रचला सर्ग आनी संवसार. तो तुजे पांय निसरूंक दिवचो ना. जो तुका राखता तो निदाना. ना इस्रायलाचो राखणो तो निदान जमेना. सर्वेस्पोर तुजो राखणो तो तुका सावळी दिता. सर्वेस्पोर तुज्या उजव्याक आसा. दिसाचो सूर्य तुका बाद करचो ना आनी रातचो चंद्र तुका त्रास दिवचो ना. सगळ्या वायटांतलो सर्वेस्पोर तुका राखतलो. तो तुजो जीव राखतलो. तो भायर भितर सरतना सर्वेस्पोर तुका राखतलो. आता आनी सदांकाळ बापाचे पुताचे आनी पवित्र आत्म्याचे नावी आमेन. हालेलुया हालेलुया व्हडला हालेलुया व्हडला हालेलुया हालेलुया हालेलुया. म्हज्या मगाचेनो आज आमची काळजां जेजू म्हाका उक्ते करया. कित्याक पूर्वी कितें घडला ताचो उगडास करचो नाका. आज कितें आमच्या जिवितांत घडला दूख इरार सोड सोडया. आज जेजू तुमच्या मोदे येतालो. उंडो ह्या सुवाते उंड्याचेर जेजू पळयता आसतना एक दैवी सकत तूं आज अनुभव करते रे. आराधन करते राव तोंड उक्ते करून स्तुती करते राव. पळय आमच्या मोगाचेर कोणेय तुका आपडलो अनुभव भोगतलो. खंयची पिढ्या तुवें निकळून गेलो अनुभव भोगतलो. मात दोळ्यांत दुकां गळोवन येताली. कित्याक जेजू तुज्या काळजा हात लायता. जेजू तुज्या काळजा हात लायता. आज तुवें बिलकुल खाली हातान वचूंक नजो. आज तो तुजो भावार्थ अनेक लेवलार वयर येवंक जाय. त्या खातीर स्वागत करूंक आमची काळजां आमी तयार दवरया. स्वागत करूंक आमची मनां ह्या वेळार जेजूक दिवया. तेच परतून दवरचें नाका. आमकां कळीत ना आज सांज आमची म्हणली आमकां कळीत ना जाल्यार आज कितेंय दिला देवान. तसो जेजू आज ह्या वेळार तुका आनी म्हाका सुटका लागून आशेवन आसा. जाता जाल्यार दिमी घालयेत. ना जाल्यार आमी उबा रावया आनी काळज जावन आराधन करूंक सुरू करया. काळज जावन आराधन करया. तेर्साने भाग घेवया. काकूदारा जेजूले मागया. प्रत्येक तरान काकूच्या तेर्सान भाग घेवन दैवी सकत आमी अनुभव कर म्हणया. सतमंता देवा सर्वपिता बापा सर्गानी पृथ्वीच्या रचणारा आणि जेजू ख्रिस्ता ताच्या एकल्याच पुत्रा आमच्या सुम्या जो पवित्र आत्म्याने गर्भे समवलो. हांव कोण मरियेतावन जल्मलो. पोंच पिलाताका ताणें कश्ट सोंसले. ताका क्रुसार चढलो. मेलांतलो जिवंत जालो. सर्गार चढलो. सर्वपिता देवाच्या उजव्यार बसला. थंय तो जिव्यांनी मेल्यांची मुक्ती करूंक येतलो. सतमंता पवित्र आत्म्या कॅथोलिक पवित्र सभेक भक्तांचो एकठांय पातकांचे भक्षणे कुडीचे जिवंतपण सस्नाचे जिवीत आमेन. आमच्या पासर्गींच्या तुझें नांव पवित्र जावं. तुजें राज आमकां येवं. तुजे कशी सरकार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दीस पडतो ग्रास आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्या बक्षितांव तशी आमची पातकां भरोस आनी आमकां ताळेन पडूंक दिनाका पूण वायटांतले आमकां निवार. उतर प्रायचे आसा खंय भितर आसा उदक खंय पडना त्या स्वातर आसा. ह्या कॅम्पस सभेत तुमी आसात. तुमच्या खातीर आमी मागतले हांव
आमच्या नमान बरे कृपया मुरलेले समिती संगत आश्रम ते स्तेव Anstay for the shit Jesus. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा प्रिया खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार नमान बरे कृपया मुरलेले समिती संगत आश्रम ते स्तेव Anstay for the shit Jesus. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा प्रिया खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपया मुरलेले समिती संगत आश्रम ते स्तेव Anstay for the shit Jesus. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा प्रिया खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. पाणी पिता आणि पवित्र आत्म्या जसं आधी तसं आता आणि सदा सर्वदा आणि आमेन. आम्ही ससनाच्या बापा हाव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतराची येशू ख्रिस्ताची खोडाणी रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या जेजू परिपूर्णतेसाठी हांगास त्या जाण एकल्या भाव भयणां तुझ्या मुखार उबारता ऑनलाइन ऑफलाइन ताची गरज तुझ्या मुखार उबारता जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर. कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर. कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतराची येशू ख्रिस्ताची खोडानी रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या आमच्या मागून सगळ्या सगळ्या पिढी असता तुझ्या मुखार उबारता जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर. कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर. कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर. कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कठीण कर. कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर. कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कठीण कर. कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर. कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कठीण कर. कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट ससनाच्या कर. बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतराची येशू ख्रिस्ताची खोडानी रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या चौथा खंड मागता हूं मुझे जेजू फलांच्या क्रेस कन्व्हेन्शन आज जाणक शांती समाधान बेसम आशीर्वादा कष्टानी सकाळी ते म्हणजे बसून असा या पावसाची जालारी तुझे बरोस काकुती खातीर उलो मारते असा दैविक तेरसान भाग घेऊन असा जेजू ताच्या आदार आपाव तुझी काकूत आमचेर वतय सम्या म्हणून आम्ही तुका उलो मार म्हणटा जेजूच्या कडेन कशा पश्चा मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कडेन कर. कशा पश्चा मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कापूट कशा कर. पश्चा मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कापूट कर. कशा पश्चा मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कापूट कर. कशा पश्चा मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कापूट कशा कर. पश्चा मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कापूट कशा कर. पश्चा मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कापूट कशा कर. पश्चा मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कापूट कशा कर. पश्चा मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कडेन कर. कशा पश्चा मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतराची येशू ख्रिस्ताची खोडानी रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या मोगाळा परिपूर्णतेसाठी जेजू आमचे दियेस तुझ्या मुखार उबारता हर एक ह्या जगांक बिस्पांक सगळ्या प्रत्येक तरान कष्ट जाल्यांक तुझ्या मुखार उबारता सगळे युवा जाणां तुझ्या मुखार उबारता येसू म्या जेजू आयचे सायले सगळे युवा जाणां तुझ्या दैवी सक्तेन ब तुझ्या कृपेन ब दैवी सक्तेन ब अभिषेक कर आशीर्वादित कर जेजूच्या कडेन कष्टाच्या पश्चाव मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. जेजूच्या कडेन कष्टाच्या पश्चाव मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कडेन कर. कष्टाच्या पश्चाव मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर. कडेन कष्टाच्या पश्चाव मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कडेन कर. कष्टाच्या पश्चाव मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कडेन कर. कष्टाच्या पश्चाव मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर. कडेन कष्टाच्या पश्चाव मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कडेन कर. कष्टाच्या पश्चाव मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर. कडेन कष्टाच्या पश्चाव मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कडेन कर. कष्टाच्या पश्चाव मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतराची येशू ख्रिस्ताची खोडानी रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या परिपूर्णतेसाठी मोगाळा इष्टा जेजू या सगळं सकाळी येतो पण तुझ्या मुखार आम्ही रावल्या
जेजू आमकां कोणाकी तूं खाली हातान धाडचो न्हय. आमकां जण एकलो तुवें आशिर्वादीत केलाय. बेस्तांवांनी बरलय पाडचे आमचे पैण आशिर्वादीत कर. आमकां राखून व्हर, सांबाळून व्हर. फाल्यां परतून सुटसुटीत कर. ह्या सुवातेर तूं आमकां घेवन ये सुम्या. तिनी दिसा तुज्या मोगाते आमचे काळीज लास म्हणून ह्या वेळार तुज्या लेपारातून मागता दोनी हात जाता जाला वयर बारया. हांगासर जण एकला ल्हाना व्हडा पिडेस्तां गरजे वंता कितें गरजो घेवन येयला जेजू हे काकूत इथे आमी समर्पिता. तुजी काकूत वर्ती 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 जावन आसा. सगळे कर्मलायट ह्या सगांक तुज्या मुखार उबो हाडटा. ब्रदर्सांक तुज्या मुखार उबो हाडटा. जेजू तांचे दयाळ दिश्टलाय आदार दी. ताचे विसांव काम वर्त्या पोतवेन भरलेले जावं दी. तुमी हांगाच्या सगळ्या भक्तिकांक आशीर्वाद आनी बेसवानी भर म्हणून तुज्या परतून मागता. जेजूच्या कडेन कष्टाच्या पश्चा मारी फान. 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 ये भगवंता देवा, ये भगवंता बळवंता, हे भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. हे भगवंता देवा, हे भगवंता बळवंता, हे भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. हे भगवंता देवा, हे भगवंता बळवंता, हे भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. निमाण्या बेसांवा सगळी उभे रावा. म्हज्या मोगाच्यान फाल्यां सुटेचो दीस. ह्या 2 दिसां जायत्या लोकांक जेजून आपडला. आमी हिलिंग मेसेज अनाउन्स करूं ना जाल्यार कोण जेजू लागीं आयला तो बिलकुल खाली हातान वचूंक ना आनी वेसो येना. आनी आज तुमचो भावार्थ पावस आयल्यारी तुम्ही स्टील उभे रावला. समया खंयची स्पिडा शेळ ताप तकली फडाफड खंयची स्पिडा तांकां हात लायना जावं दी. तुज्या मोगान तांचे काळीज आज भरला. मुझे जेजू तुजेर तांची नदर लावन ती रावला. सुम्या तुजेर तांची नदर लावन रावला. सुम्या सुम्या तुका आमी आराधन करता, तुका आमी स्तुती करता, तुका आमी वाकणटा. त्या जेजूक म्हणा म्हज्या मोगाचें तुजो मोग करता म्हणून दोनी हात जोडा. नमस्कार कर निमाणे बेसांव घ्या. जेजून हर एकल्यांक ल्हाना व्हडा कितें मागल्यात तुमी प्राचित कर मागल्यात तुमी जेजून तुमच्या मागण्या आयकला. जेजून तुमची मागण्या तुमचो भरोसो आनी घट केला म्हणून आवाज व्हडा तळान सांगा. आज कशे पावसांत तुम्ही उभे रावला तुमच्या जिविताच्या कष्टात उभे रावा. तशेंच तुमच्या विरुद्ध कोणी उठवली तुम्ही स्थिर सुम्या लागी उभे रावा. सांगा तुझ्या पायांतळा हांव रावता सदांच. तुझ्या पायांतळा रावतलो तुझे वाटेना चलतलो तुझी सगळी हांव गायतलो. त्याचे जपळा म्हणा वळा हांव फाटी सोना तुझ्या पायांतळा रावतलो तुझे वाटेना चलतलो तुझे संगी हांव गायतलो. हांव फाटी सरसोला.